ओम शांति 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 सगनो भुनक्तु तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहैः। नमो वाचे याचोदिता याचानुदिता तस्यै वाचे नमो नमो वाचे वाचस्पतये नमर्षिभ्यो मन्त्रकृद्भ्यो मन्त्रपदिभ्यो मामामृषयो मन्त्रकृतो मन्त्रपदयः परा दुर्माहमृषीः मन्त्रकृतो मन्त्रपदीं वैश्वदेवीं वाचमुद्यासकं शिवामदस्तां दुःखाहं देवेभ्यः नेभ्यो सर्वपृथिवी सर्वविश्वमिदं जगत् सर्वचन्द्रश्च सूर्यश्च सर्वब्रह्म प्रजापति भूतं वदिष्ये भुवनं वदिष्ये तेजो वदिष्ये यशो वदिष्ये तपो वदिष्ये ब्रह्म वदिष्ये सत्यं वदिष्ये तस्मादहमिदमुपस्तरणमुपस्तृणमुपस्तरणं मे प्रजायै पशूनां भूयामुपस्तरणमहं प्रजायै पशूनां भूयासं प्राणापानो मृत्योर्मापादं प्राणापानो मामासिद्धं मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुमतीं देवेभ्यो वाचमुद्यासकं शुश्रोतेभ्यः श्रेयेभ्यस्तं मा देवा अवन्तु शोभायै पितरो न वदन्तु। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः।